जइसे जइसे चुनाव के तिहार आवत हे नजदीक, उही तारतम्य म निर्वाचन आयोग ह घलो करत हावे कतको अकन उदिम। इही तारतम्य म दंतेवाड़ा जिला प्रशासन डहार ले मतदाता मन ल जागरूक करे बर करे गिस कार्निवाल के आयोजन। देखव हमर खास रिपोर्ट। दंतेवाड़ा जिला में मतदाता मन ला जागरूक करे बर आज जिला प्रशासन डहार ले मेगा कार्निवाल उत्सव के आयोजन करे गिस। आमतौर पे ऐसा त्योहार विदेशों में ज्यादा मनाए जाथे, लेकिन ए दरी जिला प्रशासन ह चुनाव में ज्यादा से ज्यादा लोगन मन ला वोट डाले बर प्रेरित करे के उद्देश्य से ऐसे आयोजन करत हे। ए संबंध म कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी विनीत नंदनवार ह बताइन कि पहिली घांव जो मन वोट डालने वाला हे, ओमन ला प्रेरित करे बर ऐसे आयोजन करे गे हे। एमा रंगोली, मेहंदी, रस्सी खींच जैसे कई किस्म के कार्यक्रम हवय। एकरे माध्यम से मतदाता मन ला मताधिकार के प्रयोग अनिवार्य रूप से करे के अपील करे जात हे। जिला दंतेवाड़ा में विधानसभा क्रमांक 88 में 7 नवंबर को मतदान होना निश्चित है और इसके लिए जिले में सभी मतदाताओं को जागरूक करने के लिए आज एक मेगा कार्निवाल का आयोजन यहाँ दंतेवाड़ा जिले में किया गया था। इसका उद्देश्य था कि सभी मतदाताओं को अपने वोट के अधिकारों का प्रयोग करने के लिए उनको जागरूक करना, उनको प्रेरित करना। इस कार्यक्रम में जो मेगा कार्निवाल था, इसमें कई इसके घटक थे, जिसमें लोक नृत्य भी थे और लोक वाद्य भी थे, आपके चित्रकला प्रतियोगिता, रंगोली प्रतियोगिता और कई सारे ऐसे अलग-अलग जो है उसके पार्ट थे और ये पूरा कार्यक्रम लगभग पूरे दंतेवाड़ा जिला में आज आयोजित किया गया। उनकर कहना रहिसे कि लोकतंत्र के चुनाव जैसन परब में जब तक के मतदाता मन पूरा पूरा भाग नहीं लेवे, तब तक के ये परब के सफलता निश्चित नहीं माने जा सके। यही पाए के ज्यादा से ज्यादा मतदाता मन ला ये चुनाव के लोकतंत्र से जोड़े के कोशिश करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।